बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह निहायत मेहरबान है। इसी ने कुरान सिखाया, इसी ने इंसान को पैदा किया और उसे बोलना सिखाया। सूरज और चांद एक हिसाब के मुताबिक चलते हैं और सितारे और दरख्त सजदा करते हैं। और आसमान को उसने बुलंद किया और तराजू कायम की ताकि तुम तोल में ज्यादती ना करो। और जमीन को उसने मखलूक के लिए बिछाया। उसमें मेवे हैं और खजूर के दरख्त हैं जिनके खुशे गिलाफों में हैं, और अनाज है जिसमें भूसा है और खुशबूदार फूल हैं। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। इसी ने इंसान को बजने वाली मिट्टी से पैदा किया जैसे ठीकरी होती है, और जिन्नात को आग के शोले से पैदा किया। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। वही दो मशरकों और दो मगरिबों का रब है। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। उसने दो समंदर बहा दिए जो आपस में मिलते हैं। उनके दरमियान एक पर्दा है जिससे वो तजावुज नहीं करते। उन दोनों से मोती और मूंगे निकलते हैं। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। और इसी के लिए हैं समुंदर में चलने वाले ऊंचे बादबानों जैसे जहाज। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। जमीन जमीन पर जो भी है फना होने वाला है, और तेरे रब की जात बाकी रहेगी जो बुजुर्गी और इज्जत वाली है। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुकलाओगे। आसमानों और जमीन में जो कोई है उसी से मांगता है। वो हर रोज एक नई शान में है। ए जिनू और इंसानों, अगर तुम आसमानों और जमीन की हदों से निकल सकते हो तो निकल कर दिखाओ। तुम ताकत के बगैर नहीं निकल सकते। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। और जो अपने रब के सामने खड़े होने से डरता है उसके लिए दो जन्नतें हैं। वो दोनों सरसब्ज और शादाब हैं। उनमें दो चश्मे बह रहे हैं। उनमें हर किस्म के फल दो दो हैं। वो नफीस बिछूनों पर तकिया लगाए होंगे। उनमें नेक सीरत और खूबसूरत औरतें होंगी जिन्हें किसी इंसान या जिन ने हाथ ना लगाया होगा। और उनके अलावा भी दो जन्नतें होंगी, गहरी सब्ज रंग की। उनमें दो चश्मे जोश मार रहे होंगे। उनमें फल, खिजूरें और अनार होंगे। वो सब्ज कालीनों और उम्दा बिछूनों पर होंगे। बस तुम अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुटलाओगे। बड़ी बाबरकत है तेरे रब की जात जो बुजुर्गी और इज्जत वाला है। ये सूरत इंसान और जिन दोनों को अल्लाह की बेशुमार नेमतों की याद दिलाती है और शुक्र करने की हिदायत देती है। अल्लाह निहायत मेहरबान है। अल्लाह की रहमत सब पर है। हर चीज उसी की मर्जी से चलती है। उसी ने कुरान सिखाया। कुरान हमें राह दिखाता है और इंसान के लिए जिंदगी का गाइड है। उसी ने इंसान को पैदा किया और उसे बोलना सिखाया। अल्लाह ने इंसानों को अक्ल और जुबान दी ताकि वो सीख सके और कम्युनिकेट कर सके। सूरज और चांद एक हिसाब के मुताबिक चलते हैं। हर चीज का एक निजाम है। अल्लाह की प्लानिंग और कुदरत की निशानी है। और सितारे और दरख्त सजदा करते हैं। यह हमें दिखाता है कि हर मखलूक अल्लाह की तस्बीह करता है और वो अपनी जगह पर अल्लाह की कुदरत को रिकग्नाइज करता है। और आसमान को उसने बुलंद किया और तराजू कायम की ताकि तुम तोल में ज्यादती ना करो। अल्लाह ने इंसानों के लिए इंसाफ
اور بیلنس کا نظام بنایا۔ ہر کام میں آنیسٹی ضروری ہے، اور زمین کو اس نے مخلوق کے لیے بچھایا۔ اس میں میوے ہیں اور کھجور کے درخت ہیں جن کے خوشے غلافوں میں ہیں۔ یہ اللہ کی نعمت اور قدرت کا ثبوت ہے۔ انسان کے لیے سسٹننس کا ذریعہ اور اناج ہے جس میں بھوسا ہے اور خوشبودار پھول ہے۔ ہر اناج اور پھول میں اللہ کی پلاننگ اور بلیسنگز کا ثبوت ہے۔ اسی نے انسان کو بجنے والی مٹی سے پیدا کیا جیسے ٹھیکری ہوتی ہے، اور جنات کو آگ کے شعلے سے پیدا کیا۔ انسان اور جن دونوں اللہ کے مخلوق ہیں، اور ہر ایک کا اپنا مقام اور رسپانسبلٹی ہے۔ وہی دو مشرقوں اور دو مغربوں کا رب ہے۔ اللہ کی قدرت ہر جگہ ہے، ہر سمت میں اس کا حکم ہے۔ اس نے دو سمندر بہا دیے جو آپس میں ملتے ہیں۔ ان کے درمیان ایک پردہ ہے جس سے وہ تجاوز نہیں کرتے۔ ان دونوں سے موتی اور مونگے نکلتے ہیں۔ اللہ نے انسانوں کے لیے بیلنس اور نیچرل آرڈر بنایا ہے۔ ہر چیز اپنی جگہ پر ہے، اور اسی کے لیے ہیں سمندر میں چلنے والے اونچے بادبانوں جیسے جہاز۔ انسانوں کو ٹریول اور سروائیول کے لیے ٹولز اور فیسلٹیز دی گئی ہیں۔ زمین پر جو بھی ہے فنا ہونے والا ہے، اور تیرے رب کی ذات باقی رہے گی جو بزرگی اور عزت والی ہے۔ یہ ہمیں یاد دلاتا ہے کہ دنیا کی چیزیں ختم ہو جائیں گی، لیکن اللہ قائم ہے۔ آسمانوں اور زمین میں جو کوئی ہے اسی سے مانگتا ہے۔ وہ ہر روز ایک نئی شان میں ہے۔ ہر مخلوق اللہ پر ڈیپینڈنٹ ہے، اور ہر دن اس کی قدرت نئے انداز میں ظاہر ہوتی ہے۔ اے جنوں اور انسانوں، اگر تم آسمانوں اور زمین کی حدوں سے نکل سکتے ہو تو نکل کر دکھاؤ۔ تم طاقت کے بغیر نہیں نکل سکتے۔ یہ انسانوں کو اپنی لمٹ اور اللہ کی گریٹنس یاد دلاتا ہے، اور جو اپنے رب کے سامنے کھڑے ہونے سے ڈرتا ہے اس کے لیے دو جنتیں ہیں۔ وہ دونوں سرسبز اور شاداب ہیں، ان میں دو چشمے بہہ رہے ہیں۔ اللہ کے در سے ڈرنے والے لوگوں کے لیے سکون اور جنت کا انتظام ہے۔ ان میں ہر قسم کے پھل دو دو ہیں۔ وہ نفیس بچھونوں پر تکیہ لگائے ہوں گے۔ ان میں نیک سیرت اور خوبصورت عورتیں ہوں گی جنہیں کسی انسان یا جن نے ہاتھ نہ لگایا ہوگا۔ یہ اللہ کی نعمت اور پرفیکشن دکھاتا ہے، جنت کا سکون اور ہیپینس کا تصور دیتا ہے۔ اور ان کے علاوہ بھی دو جنتیں ہوں گی، گہری سبز رنگ کی۔ ان میں دو چشمے جوش مار رہے ہوں گے۔ ان میں پھل، کھجوریں اور انار ہوں گے۔ وہ سبز قالینوں اور عمدہ بچھونوں پر ہوں گے۔ اللہ کی بلیسنگز اور جنت کی ڈیٹیلز ہمیں موٹیویٹ کرتے ہیں کہ ہم شکر گزار رہیں اور اللہ کے قریب رہیں۔ بڑی بابرکت ہے تیرے رب کی ذات جو بزرگی اور عزت والا ہے۔ اللہ کی گریٹنس کو ایکنالج کرنا اور شکر ادا کرنا سب سے امپورٹنٹ ہے۔ یہ سورہ انسان اور جن دونوں کو اللہ کی بے شمار نعمتوں کی یاد دلاتی ہے اور شکر کرنے کی ہدایت دیتی ہے۔ یہ سورہ ریمائنڈ کرتی ہے کہ ہر نعمت اللہ کی ہے، اور ہمیں ہمیشہ شکر گزار رہنا چاہیے۔